अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। मोतिहारी तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी 2 साल होई गइल घरे नहीं आवेला लागता की काम सब दिन से चलावेलो वाला काम सब दिन से चलावेलो लागता की काम सब दिन से चलावेलो तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी 2 साल होई गइल घरे नहीं आवेला लागता की काम सब दिन से चलावेलो हो वाला काम सब दिन से चलावेलो सोनू कुशवाहा आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया कहाँ बाजार मोतिहारी कहियो न खानी ठीक से सूती ही रोज भूखे रोवे का नबाली उठा लाली उठ के सूखे कहियो न खानी ठीक से सूती रोज भूखे रोवे का नबाली उठा लाली उठ के सूखे कहियो न खानी ठीक से सूती रोज भूखे रोवे का नबाली उठा लाली उठ के सूखे जब जब करी फोन बीजी बतावेला लागता की काम सब दिन से चलावेलो हो वाला काम सब दिन से चलावेलो सोनू कुशवाहा कहाँ बाजार मोतिहारी चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में सुनो ना चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में के तनु लगाई राजा मन नहीं लागता की काम सब दिन से चलावेलो लागता की काम सब दिन से चलावेलो सोनू कुशवाहा कहाँ बाजार मोतिहारी राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप मन से हम जोड़ले हम नाता सुनो ना राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप मन से हम जोड़ले हम नाता राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप लकी से हम जोड़ले हम नाता पप्पू सबसे मनोज मजाक मुड़मुड़ावेला लागता की काम सब दिन से चलावेलो हो वाला काम सब दिन से चलावेलो तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी
लागता कि काम सब तीन से चलावे लो, हो वाला काम सब तीन से चलावे लो। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरी।